आयली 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 आमगेली कोणती हाव पातळी अयो ह्यांची माल मला रे इतकं होड असं बाहेर ह्या जस्ट बाहेर धकून तू पळत असूच आणि भितर होस कळतं तुका कसं कसं नाचतो म्हणून इथे आम्ही येतं असं म्हण हा कशी कळलं हे बागील कोण ओपन केलेलं ताका पुरा सेन्सर घाल नसतात गो आम्ही येऊचे वच्चे पुरा कळता तसं जाऊन ऑटोमॅटिक ओपन जाता आणि ऑटोमॅटिक क्लोज जाता अयो सिया look at her yeah she has come to mall in a saree I know English okay you don't understand me this is Indian culture you also follow Indian culture what is that half shirt half pant and all ये अंडरस्टँड नाही मराठी अंडर एस्टिमेट तूचे के नुतूर अब तंक खंची ड्रेस दायते घाल घेऊ तू कसले ತಂಗೆಲ್ ಸುದ್ದಿಕೋತ ಯೋ आम्ही हंगतेन वच्च नाही त्याला तुम्ही मर्याद काढता इथे किती थंड वार येत असा अंगारभ्य येते ते ये सिगो मारायती तू नुतू या पळेता एक्सक्यूज मी मैडम आपका बैग दीजिए चेक करना है देखो भाई साहब मैं नहीं दूंगी इसमें नथिंग है मैम ये यहाँ का प्रोसीजर है आप अपना बैग दीजिए मैं चेक करके आपको आपका बैग वापस दे दूंगा मैं तुमको कैसे नंबूचे इसमें कसं ना इथे पळे अंग पळेला चोर म्हणते असा हक्क नमगो नाव कशी बॅग दिवचे मागे ते बॅग घेऊन धावून गेल्यावर हांव कसं करचे तश कशाने दाय ना मरायती तो हंगाच वॉचमॅन तागेल ड्युटी करतास तिथल्यांची तू तुगेल बैग तक दी तो चेक करून वापस देता ये क्या मैडम आपके बैग में सिर्फ खाना ही है और कुछ नहीं आप बाहर का खाना अंदर नहीं ले जा सकती नहीं नहीं ये सिर्फ अंदर खाने के लिए दिस इज माई होम मेड चपाती यहाँ कुछ नहीं मिलता है सो हम घरात कुन चपाती हल्ला नहीं मैडम ये मैं आपको एलो नहीं कर सकता यहाँ पर 4th फ्लोर में फूड कोर्ट है अय्यो पळेलो येते तुम्ही एक चपाती हल्ल्याको कोर टाकाने वस म्हणता असतो मका कोर टाकाने वचक टाइम ना म्हण सांगता का कोर्ट मळरे त्या कोर्ट नाही मराठी पुराण मने खाण ఎక్కువ ಕಡೆ ಮೆಳ್ಚಿದ ಅಸಲ್ ಪ್ಲೇಸ್ तू इटल करून हे पुरा चपाती हंग घेऊन येणायला म्हणून मग ಗೊತ್ತು ना नाही दलर हाव तुका हे हटचक सोण आशिला हा जाईत इथे आम्ही काही खाऊया हे चपाती तोची खाऊ ना मा तो पळेला पाप भुके नशील म्हणते असं भाई साहब ये चपाती आप ही खाइए मैं चपाती घर से लाई हूँ बहुत अच्छा है इसमें 2 पतोड़ी भी है एंड मेरा नाम पतोड़ी माई है यू कॉल मी पतोड़ी ओके त्या सकड ताण निमगिलावे मारती तुका नेहो खई आपण हाणा पळे निगल मर्याद करतास ये क्या है वो पत्तोड़ी माई मुझे देकर चली गई इसका मैं क्या करूं इथे हे कसं इथे जन ತಂಗೆल इतलाक वैर होता असती हक्क एस्कलेटर म्हणतात गो हंतू तू रबलरसे वैर चोडका मुन्ना मेट्टिला म्हणके तजिट्ले कोतते वैरी अय्यो कंच पुरा मशीन आहे लके भात रापचिके त्यांचे आपण वरतके कसं ना बा आता उल्लेल पुरगो या मिगेलोटो ते वैर चोडिया फुड कोर्ट असूचे 4th फ्लोर अंतके या वचा ए या मारायती वगी कसं आलोचन कोण बसला त्या वैर होताच पळा नक्की तर हांव या ना म्हाका बहीण दिसता तू वैर येयला रे हांव तुका 5000चे किरगी काडून दिवची म्हूण लेखिले तू या ना जाल्यार रे हांगो ते वैर होताच पळय हांव तिक काडून दिता काय तो हा 5000चे हांव अत्ते तरब बचिता हक्काचे म्हणचे नेसेसिटी इज द मदर ऑफ इन्व्हेन्शन म्हणून तू एस्कलेटर तू वैर येऊ म्हणून सांगून हांव तुका सांगितलें
थंय वयरचे फ्लोरान तूं अवंगले अंगडी ना असूचे फूड कोर्ट हांव तुका नेक्स्ट टायम काडून दिता. अयो इथे खंय वता तुम्ही हांग बैसा ते हें फूड कोर्ट गो हॉटेलाचे म्हणके न्ही आमकां कसं जाय पळय ते आमी ऑर्डर करूंक न्हू आमीच घेवंक हंग घेवंक बसून खावका तांणी हाण दिना ते. हो तशी वे हाँ इथे म्हाका जोर ताण येता असा कसं एक लिंबे शरबत जमास की पळयती कसं ने लिंबियो शरबत तें पुरो हंग मेळ्ळेश नाकी म्हणून पळया कसन मेळटा म्हणून. हंगेले मेनू पळयलें तांतू लेमन मोजिटो म्हूण मेळटा जातलो तुका. कसं ने मोटिटो हाँ तेंच असो नवे नाव हांव कसं नाही पीनी तसले जाय तिथे त्यांच्या हाडाती. Excuse me, one lemon mojito and one cappuccino. Okay, sir. One lemon mojito and one cappuccino, right? 250 rupees, sir. Cash or scan? I will do phone pay. Received on phone पे देवी और सजनो बहुत बहुत धन्यवाद आपका. हाँ आमकां अमिताभ बच्चन थँक्यू म्हणलें हांव आत्तां वड्डसले मागीर फोन करून सांगता अमिताभ बच्चन मागीर बमणाले उलयलो म्हणून. न्हू तूं राब गो मारायती तें ऑटोमेटेड वॉयस मेसेज तुगेले लेमन मोइटो आनी मिगेल कॅफेचिनो आयले घे. आनी तूं कसं नाही ते लेमन मोठो म्हूण सांगून आनी तूं लेमन तशी दवरला आनी 2 पुदिना पालो वरे दवरला ताजे वयर एक खंयची सोडा घालून दिला इथे आनी एक लॉट घेवन येती हांवची हे लेमन पुरो घालून पिळून साखर कशी आसा ते घालून हांव तुमकां लिंबिये सरबत करून दिता.